महंगाई अरूज पर है, इसमें हमें कोई शक नहीं, लेकिन वफाक ने बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के साथ जो NDMA ने जो रकूम खर्च की वो 100 अरब रुपए से तजावज़ कर गए। 100 अरब रुपया, अभी कई 100 अरब और चाहिए पाकिस्तान को पांव पे खड़ा करने के लिए। रहीम यार खान के दानिश स्कूल में गया, उस बच्ची का नाम था आयशा। तो मैंने कहा बेटी आप वालदा क्या करती हैं? उनका कि वो तो अंकल शहबाज कई साल हो गए उनका इंतकाल हो गया, मेरे वालिद रोड एक्सीडेंट में जख्मी हुए, मेरे जाने से पहले वो भी अल्लाह को प्यारे हो गए, हम चारों बहन भाई यतीम हो गए, कोई हमारा पुरसाने हाल नहीं था। अपने वालिद को मैं कहा करती थी कि मैं बड़े होके डॉक्टर बनूंगी। अब मैं हर रात उनसे बात करती हूं और कहती हूं अब्बा मैं डॉक्टर बनूंगी, ये इसको बनाया आपके लिए। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां मुल्क में महांगाई चोट चढ़ियल हुअण जो इतराफ़। सोबतपुर में तक़रीब खे ख़िताब कंदे शहबाज शरीफ चयो त मुल्क संभालियो त मईशत ख़राब हालत में हुई, बरसातुनि बाद आयल ॿोॾ बि मसइला वधाया, ॿोॾ मुतासिरनि जी बहाली लाइ केतिरा ई 100 अरब घुर्बल आहिनि। ॿोॾ मुतासिरनि जी बहाली लाइ जिनेवा में डोनर्स कॉन्फ्रेंस कराए रहिया आहियूं। वज़ीर आज़म ख़िताब दौरान दानिश स्कूल जी शागिर्दियाणी जो ज़िक्र करे रोहण हारको थी वियो। अदालती क़तल खे 43 साल गुज़रण खां पोइ बि शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो अवाम जी दिलनि ते हुकुमरानी करे रहियो आहे। क़ाइदे अवाम जे क़ातिलनि ऐं साज़िश में शरीक किरदारनि जूं क़बरूं वीरान आहिनि। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त शहीद भुट्टो अवाम खे सोचण लाइ शऊर, ॻाल्हाइण लाइ ज़बान ऐं इज़त सां जीअण जो ढंग सेखारियो। शहीद भुट्टो मुस्लिम दुनिया जी रहनुमाई कई ऐं फ़लस्तीन जी आज़ादी वारी जदोजहद जो बि रूह रवां हो। शहीद भुट्टो पाकिस्तान जी एटमी सलाहियत लाइ ताक़तवर कुवतनि सां मुहाॾो अटकायो। वफ़ाक़ी हुकूमत अटे जे अघनि में वाध जो ज़िम्मेवार सूबनि खे करार ॾेई छॾियो। वफ़ाक़ी वज़ीर तारिक बशीर चीमा चयो आहे त अटे ऐं कणिक जी क़ीमत जी मुक़ररी में वफ़ाक़ जो को बि किरदार नाहे, महांगाई ते कंट्रोल करणु सूबाई हुकूमतुनि जो कमु आहे। कणिक जी ख़रीदारी बाबति वज़ीर आज़म खे ब्रीफिंग ॾींदुसि, सूबा अघनि ते ज़ाब्ते लाइ क़दम खणनि। दहशतगर्दी ख़िलाफ़ दिफ़ा करणु पाकिस्तान जो हक़ आहे, अफ़गानिस्तान खे दहशतगर्दनि जो लॉन्चिंग पैड बणिजणु घुरिजे। अफ़गान तालिबान वाइदा पूरा नाहिनि कया। आमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान नेड प्राइस चयो आहे त तालिबान जे फ़ैसिलनि ख़िलाफ़ क़दमनि जो जाइज़ो वठी रहिया आहियूं, तालिबान कयल वाइदा पाड़नि, आमरीका रद्द अमल ज़रूर ॾींदो। सिंध हाई कोर्ट सिंध हुकूमत खे मकानी चूंडुनि जे शेड्यूल बाद मुक़रर कयल एडमिनिस्ट्रेटर्स खे हटाइण जी हिदायत करे छॾी। अदालत एडमिनिस्ट्रेटर्स जी मुक़ररी ख़िलाफ़ PTI जी दरख़्वास्त ते इलेक्शन कमीशन खां जवाब बि तलब करे वरितो। अदालत पुछाणो कयो त चूंड शेड्यूल खां पोइ मुक़ररियूं ऐं बदिलियूं थी सघनि थियूं या न। एडवोकेट जनरल सिंध अदालत खे आगाही ॾिनी त इलेक्शन कमीशन जी इजाज़त सां कुझु मुक़ररियूं कयूं आहिनि। सिंध हुकूमत कराची ऐं हैदराबाद में बलदियाती शेड्यूल जारी थियण बाद कयल मुक़ररियुनि ऐं बदिलियुनि वारा 18 आर्डर्स वापसि वठी छॾिया। मंसूर मीरानी खे DFC Dadu मुक़रर करण वारो नोटिफिकेशन मुअतल। Director education DMC central Karachi Muhammad Aslam, MD Sindh cooperative authority Ijaz Khatri जो नोटिफिकेशन बि मुअतल कयो वियो। DFC Rafiq Shahani, senior director Kachi Abadi KMC Afaq Mirza, TO primary Rukhsana Akhtar, PDKMC Noman Arshad जो ऑर्डर बि रोकियो वियो। एक्साइज टैक्सेशन खाते जे ATO Madad Ali Khokhar समेत 18 कामरनि जा नोटिफिकेशन बलदियाती इलेक्शन ताईं मुअतल कया विया। अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान पार्टी चेयरमैनशिप तां हटाइण वारे इलेक्शन कमीशन जे नोटिस खे लाहौर हाई कोर्ट में चैलेंज करे छॾियो। 20 डिसंबर ते इलेक्शन कमीशन दरख़्वास्त ते फ़ैसिलो महफ़ूज़ कयो हो। इमरान खान पार्टी चेयरमैनशिप तां हटाइण वारी दरख़्वास्त ते मोकिलियल نوٽيس کي عدالت ۾ چئلينج ڪيو آهي. نان ڪسٽم پيڊ گاڏين بابت سپريم ڪورٽ ۾ ڪيس جي ٻڌڻي، ڪسٽمز پاران ڪيس واپس وٺڻ جي استدعا رد، عدالتن جو وقت ضايع ڪرڻ تي ڪسٽمز عملدارن مٿان 50 هزارن روپين جو ڏنڊ لڳايو ويو. جسٽس قاضي فائز عيسيٰ ريمارڪس ڏيندي چيو ته بارڊر محفوظ نه آهن، ماڻهو بنا روڪ ٽوڪ جي اچ وڃ ڪري رهيا آهن. وڏي وزير Murad Ali Shah Noori Abad power project case ۾ برت جي درخواست داخل ڪرائي ڇڏي. Murad Ali Shah Noori Abad power project ۾ مبينا مني لانڊرنگ ڪيس ۾ اسلام آباد جي احتساب عدالت ۾ پيش ٿيو. وڏي وزير درخواست ۾ استدعا ڪئي ته نيب ترميمي آرڊيننس کانپوء ڪيس نيب جي اختيارن ۾ نه رهيو آهي، ريفرنس مان بري ڪيو وڃي. عدالت درخواست تي نيب کي نوٽيس جاري ڪري ڇڏيو. ٻڌڻي 12 جنوري تائين ملتوي. Sukkur Hyderabad motorway mega corruption case جي جاچ سست ٿي وئي. نوشهروفيروز ۽ مٽياري ضلعي ۾ موٽر وي لاء آيل اربين روپيا ڪنهن جي کيسي ۾ ويا، ڪنهن ڪيتري ڪرپشن ڪئي ڪو پتو نه پيو. NAB, F I A ۽ anti corruption Naushahro Feroze ۽ Matiari ۾ corruption بعد فرار ٿيل جوابدارن جي گرفتاري لاء ڪجهه نه ڪيو. نوشهري جو اڳوڻو ڊي سي تشفين عالم، رحمت الله سولنگي، خالد چنا، تپيدار ٺارو خان، اصغر جتوئي، مختيارڪار نياز هجڻ ۽ ٻيا گرفتار نه ٿيا.